बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रहमानिया वेलफेयर ट्रस्ट बांदी शहर जे लाइ हिकिड़ो फलाही इदारो आहे जेको शहर में ख़ुदा न ख़ास्ता किथे कमी बेशी मामला थियनि था उन्हनि में ग़रीब ऐं मुस्तहिक़ीन मज़दूरनि सां ताउन कंदो आहे। जीअं त सभिनी खे ख़बर आहे तीअं कोरोना वायरस जे एतबार सां शहरनि में लॉकडाउन आहे। बांदी शहर में बि हिकिड़ो ग़रीब शहर आहे। हितां जा मज़दूर तबिके जा माण्हू रेड़ी बान वग़ैरह परेशान आहिनि। जेके माण्हू रोज़ाना जे बुनियाद ते कमाईंदा हुआ ऐं राति जो पंहिंजो चुल्हो ॿारींदा हुआ, बिलख़ुसूस उन्हनि माण्हुनि जा चुल्हा बंदि आहिनि। रहमानिया वेलफेयर ट्रस्ट हमेशह वांगुरु उन्हनि माण्हुनि जे घर जे चुल्हे ॿारण जे लाइ राशन फ़राहमी जो इंतज़ाम कयो आहे ऐं उन में हिन वक़्त ताईं कोई 260 ख़ानदारनि खे राशन जी फ़राहमी थी आहे। कल्ह खां वठी कुझु कल्ह थी आहे, कोई 100-125 घरनि में अॼु राशन वियो आहे ऐं कोई 100 खनि सुभाणे जी प्लानिंग आहे इंशाअल्लाह अज़ीम। कोई 15 ॾींहंनि ताईं जो ई राशन आहे। इन में सब्जियूं बि आहिनि, गोभी आहे, आलू आहिनि, प्याज आहिनि, वाङण आहिनि, चांवर, दाल, खंड, पत्ती, आयल, सुको खीर वग़ैरह हिन में शामिलु आहे। अलॻि अटो शामिलु आहे, 5 किलो अटो आहे ऐं मुखैर हज़रात ताउन कयो आहे रहमानिया वेलफेयर ट्रस्ट खां। पहिरियां असांजो प्रोग्राम हुयो पाण में रहमानिया वेलफेयर वटि जेका फंडिंग इंतिहाई महदूद हुई, 40 खां 50 घरनि ताईं राशन फ़राहम करण जो इरादो हुयो, लेकिन अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन जी शुरूआत कईसीं त मुखैर हज़रात सुठो ताउन कयो आहे, शहर जे मुअज़्ज़िज़ीन ताउन कयो आहे ऐं उहा 40 खां हाणे उनजो फिगर 260 ताईं पहुतल आहे ऐं इंशाअल्लाह अज़ीम छंछरु वारे ॾींहं ते असांजी नई डिस्ट्रीब्यूशन बि ईंदी। छंछरु वारे ॾींहं ते एक्स्ट्रा उन खां कोई 100-125 घरनि ताईं राशन पहुचाइणो आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे कि अल्लाह तबारक व तआला सभ खां पहिरियां असांखे हिन मुसीबत मां निजात ॾिए जेको कोरोना वायरस जी वबा आहे। ख़ुदा करीम असांखे पंहिंजो हिफ़्ज़ अमान नसीब फ़रमाए ऐं उहे माण्हू जेके मुअज़्ज़िज़ीन मुखैर हज़रात असां सां ताउन कनि था उन्हनि जो शुक्रियो बि अदा कयां थो ऐं उन जे लाइ दुआगो बि आहियां त अल्लाह ताला उनजे रिज़्क़ रोज़ी में बरकत ॾिए। जेके ॿियनि जो ख़्यालु कनि था, मैसेज आवाम खे ॾियां थो त असां सां वधि खां वधि ताउन कनि ताकी असां मुस्तहिक़ीन ताईं ग़रीबनि ताईं राशन पहुचाए सघूं। अलावा हर माण्हू खे गुज़ारिश आहे तो पंहिंजे मोहल्ले में पंहिंजे पाड़े में नज़र रखे। जेकॾहिं असांजा सर्दी वारा माण्हू पंहिंजे पाड़े में 2-4-5 घरनि ते नज़र रखंदा त अल्लाह ताला कंदो त कंहिं बि ग़रीब जो चुल्हो कोन विसामे सघंदो ऐं माण्हुनि खे ग़रीबनि जो दुआऊं मिलंदियूं। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त तव्हां सभिनी दोस्तनि खे ख़बर आहे, हीउ हिकिड़ो कुदरती तूफ़ान आहे। हिन जे मुसीबत वायरस जे हिसाब सां असांजा शहर नंढा वॾा जेके आहिनि सभु बंदि लॻा पिया आहिनि। मां वधीक वरी बि शहरनि खे इहा गुज़ारिश कंदुसि त जंहिंजे ओड़े पाड़े में को ग़रीब घर आहे त उनजी थोरी सार संभाल लहंदा अचनि। कल्ह खां वठी असांजो अल्हम्दुलिल्लाह बहितरीनु कमु बि हले थो पंहिंजे हिसाब सां। जेको राशन असां शहर में ग़रीबनि खे घर घर में वेही पुॼायो आहे, अॼु साईं वारनि जे तरफ़ां हीउ राशन हले पियो। असां कल्ह जमायत इस्लामी वारनि सां गॾिजी कुझु शहरनि जे हिसाब सां माना जेका मदद थी आहे उहो कयूं पिया था। अलाह जी महिरबानी आहे, अञा बि माण्हू राब्ते में आहिनि। वधीक जेके दुकानदार खुलियल बि आहिनि, मां उन्हनि खे बि अर्ज़ु कंदुसि, गुज़ारिश बि कंदुसि त जीअं तव्हांजा दुकानूं खुलियल आहिनि, तव्हांजो कारोबार हले पियो, जीअं ग़रीबनि जो कारोबार बंदि आहे, या रोज़ु हिकिड़ो मिसकिन रोज़ु ॾिहाड़ी कमाइण वारो माण्हू आहे त उनजी मदद कनि। शुक्रिया।